हेलो संगवारी मन, कइसे हा आप मन? तो संगवारी हो, आज मैं घर म रहें त बोर होत रहें। ये मोर दोस्त है संदीप, त सोचत रहें कि कोई ती घूमे जाऊं, त मैं निकल गे हैं रोड के तरफ। त ये दे रोड के तरफ चल घूम के आ जात हाँ कके, लेकिन देखें कि भाई के मैं तो कोई तो घूमे जहाँ कके सोचत रहे, वही में मैं देख पा रहे कि हमर गांव देखा, खेत कतका खूबसूरत दिखत हावय, बहुत ही सुंदर। तो दिल से अगर देखिया त अपन गांव से खूबसूरत अउ कोई जगह ह नहीं होवय। अपन गांव, अपन गली, अपन दोस्त यार हे संग म घूमे ला बहुत ही मजा आथे। बस यही कहना चाहत हूँ। और एती आए त बोरिंग होत रहे, लेकिन मन और दिल मोर खुश होइस। ये खेत और ये मौसम ला देख के, और कतना खूबसूरत है हमर गांव। त सबेच के गांव खूबसूरत रथे, लेकिन देखे के लिए दिल चाहिए। दुनिया घूमे के जरूरत नहीं है, दिल से देखा, हर जगह ऊपर वाला बहुत अच्छा बनाए हवय। ओके, बाय, लाइक करिहा।